नेईं लगदा, मन नेईं लगदा। दिल नेईं लगदा, मन नेईं लगदा। दिल नेईं लगदा, मन नेईं लगदा। हो गेआ, हो गेआ परेशान, मेरा दिल नेईं लगदा। हो गेआ परेशान, मेरा दिल नेईं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नेईं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नेईं लगदा। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। हरि बोल। फिरनी आं मैं कल्ल मकुल्ली। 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 लोकी मैनू कहंदे झल्ली। लोकी मैनू कहंदे झल्ली। लोकी मैनू कहंदे झल्ली। लोकी मैनू कहंदे झल्ली। हो गेआ, हो गेआ परेशान, मेरा दिल नेईं लगदा। हो गेआ परेशान, मेरा दिल नेईं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नेईं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नेईं लगदा। श्री राधे, हरि बोल। मोहन मेरे, कहाँ छुप गए हो? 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 इतने बेरहम क्यों हो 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 गए हो? हो गेआ, हो गेआ बदनाम, मेरा दिल नेईं लगदा। हो गेआ बदनाम, मेरा दिल नेईं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नेईं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नेईं लगदा। संदेशा आता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। रटूं सदा तेरा नाम, मेरा दिल नहीं लगदा। रटूं सदा तेरा नाम, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन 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 नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। हरि बोल श्री राधे। रोज सवेरे काग उडावां। रोज सवेरे काग उडावां। काग उडावां नाल ओसियां पावां। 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 हो गया, हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे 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 राधे। राधे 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 राधे। गोविंद राधे गोपाल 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 राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे। राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। भगवान कहते हैं, जिसको मैं अपना बनाता हूं, उसी में दुनिया कोला न्यारा करी ओड़नी। तुसें दिक्खेआ, भगवान दा इक्को रिश्ता ऐ, सिर्फ भक्ति दा। रामायण दे विच भगवान ने आखे दा कि मेरा उ'ऐ रिश्तेदार ऐ, मेरा उ'ऐ संबंधी ऐ जिस कोल भक्ति ऐ। क्या आखदे भगवान? कहे रघुपति सुनि बावनी बाता, मान्यो एक भगति कर नाता। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। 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 क्या आखदे भगवान? कहे रघुपति सुनि बावनी बाता, मान्यो एक भगति कर नाता। मेरा उ'ऐ रिश्तेदार ऐ जिस कोल भक्ति ऐ। भक्ति में उसी दिन्ना जेड़ा कुछ भी नहीं मंगे, उसी में अपनी भक्ति दिन्ना। नहीं ते आम लोकें गी एह् पतेआई होंदी, पर भक्ति कुसा बिरले गी दिन्ना। और भक्ति दे विच सुख बड़ा है, आनंद बड़ा है। भक्ति स्वतंत्र सकल सुख खानी, बिनु सत्संग पावे न प्राणी। भक्ति सब सुखों की खान है, पर मिलदी है सत्संग दे विच। थोड़ी आवाज मोटी बात। नारायण। दिक्खो तुस, सुदामा गी भगवान ने भक्ति दित्ती, लेकिन सुदामा दे घर बेशक रुट्टी नहीं है, त्र'ऊं त्र'ऊं दिनें चुल्ल बलदी, पर सुदामा भगवान दे भजन दा आनंद लैंदा। अज्ज सुदामा कक्खें दी कुल्ली विच भजन करा दा, कृष्ण कृष्ण जपा दा। मजा बड़ा, पर गरीबी बड़ी, बड़ी गरीबी। इन्नी गरीबी कि बच्चें गी खट्टने वास्ते घर कपड़ा नहीं है। इन्नी गरीबी कि घर खाने गी कक्ख नहीं। ते भगत कोदा? भगवान दा। मित्र कोदा? भगवान दा। सुदामा भजन करा दा, कुल्ली च बेहियै राम राम जपा दा, कृष्ण कृष्ण जपा दा, ते बच्चे भुक्खे रोआ दे। बच्चे भुक्खे रोआ दे, अपनी मां कोलू रुट्टी मंगा दे। मां कुत्थों देवे रुट्टी बचारी? घर गै कक्ख नहीं, ते मां कुत्थों देवे? ते वैसे बी गरीब बंदे गी कोई दुहार बी नहीं दिंदा। बच्चे आखा दे, "मां, असेंगी भुक्ख लग्गी।" सुदामा दी पत्नी दी अक्खियें चों छम छम अत्थरू बगा दे, रोआ दी। निक्के निक्के बच्चे न, भुक्खे होन ते मां कोलू रौह्ना। सुदामा भजन करा। दुखे विच भजन होवे ते फिर पता लगदा है कि भजन करदा है। ते जां फिर बड़े सुख होन ते तां बंदा भजन करे ते ओह् भगत होंदा। सुखे विच भी बंदा रब भुल्ली जंदा, दुखे विच भी बंदा रब भुल्ली जंदा। सुदामा दी पत्नी बच्चें गी आखा दी, "बच्चू, जिसले थुआड़े पिता दी माला पूरी होई जंदी ऐ, फिर थुआड़े लेई कोई रुट्टी दा बंदोबस्त करने।" ते भुक्खे बच्चे कि'यां सौन बेचारे? भुक्खे नींदर बी नहीं औंदी। नंग मनुंगे बच्चे रोआ दे बेचारे, मां दी गोदी च पेदे। सुदामा दी पत्नी दे साड़ी फट्टी दी ऐ, एड्डे एड्डे सुराख होए दे। पर पता हा कि अस गरीब आं। कदें भी सुदामा दी पत्नी ने अपने पति गी एह् गल्ल नहीं आखी कि मेरी साड़ी फट्टी दी ऐ, क्योंकि पता है कि बेचारा भजन करदा है, कुत्थों लेई देग। अद्धी रात होई गेई, बच्चे रुट्टी मंगा दे, खाने गी कक्ख नहीं। सुदामा भजन करा दा, सुदामा दी पत्नी बेचारी उस जगह आई जित्थे सुदामा बेहियै कृष्ण कृष्ण जपा दा। पिच्छे खड़ोई गेई, सुदामा अग्गे समाधि दे विच बैठे दा। बेचारी सोचा दी, जे सनानी ऐ ते पति दा भजन टुट्टी जाना, ते जे नेईं सनानी ऐ ते में रात कि'यां कड्ढां, बच्चे भुक्खे। जित्थे सुदामा भजन करा दा, पिच्छे खड़ोइयै ते रोआ दी। गरीबी ही ना, अक्खें चों छम छम अत्थरू बगा दे, रोआ दी। सुदामा दी जिसले माला पूरी होई ना, ते दिक्खेआ पिच्छे रोने दी आवाज आवा दी, पिच्छे रोने दी आवाज आवा दी। सुदामा ने पिच्छे मुड़ियै दिक्खेआ, कु'न रोआ दा? दिक्खेआ ते घर आह्ली रोआ दी। सुदामा ने आखेआ, "सुशीला, तू रोआ दी? की रोआ दी?" आखा दी, "महाराज, तुसें नहीं पता कि अज्ज 3 दिन होआ घर चुल्ल बले, बच्चे भुक्खे न, में केह् देआं उ'नेंगी खाने वास्तै? घर कुछ नहीं।" ते महाराज जी, जे साढ़े बच्चे भुक्खे मरी गे ते थुआड़े बंसी आह्ले गी कलंक लग्गी जाना। लोकें आखना, "बड़ा भगवान दा नां जपदे हे, भगवान इंदे बच्चे बी नहीं बचाई सके।" भक्ति थोड़ी औखी है, पर जेह्ड़ा भक्ति गी पाई जंदा ना, ओह् रब दा होई जंदा। भगत गी भगवान मता दिंदा बी है, सिर्फ गुजारे वास्तै। उसी पता जे मता दित्ता ते मिगी भुल्ली जाना, इ'यां टाइम पास। सुदामा दी पत्नी आखा दी, "महाराज जी, जाओ कुसा दे घरा कोई आटे दी लप्प मंगी आह्नो, ऐसा नहीं होवे साढ़े बच्चे भुक्खे मरी जान।" जिसलै इन्नी गल्ल सुदामा दी पत्नी ने आखी ना, ते उद्धर बच्चे भी रोआ दे, अपने माता पिता दे पासे दिक्खा दे। बच्चे हे ते कुछ खाने गी लब्भे, ते मां प्यो बेचारे केह् देन, उं'दे अपने कोल कक्ख नहीं। दिक्खेआ सुदामा दी धोती फट्टी दी, एड्डे एड्डे लंगार होए दे। जित्थूं धोती फटदी, उत्थे बेचारा गंढ मारी ओड़दा। सूई धागा नहीं है धोती सीने वास्ते। मित्र कोह्दा? भगवान दा। जिसलै सुदामा दी पत्नी ने आखेआ, "महाराज, तुस मंगी आह्नो, नेईं ते बच्चे भुक्खे मरी जाने।" उस्सै समें सुदामा दी अक्खियें च छम छम अत्थरू बगे। सुदामा रोया, बड़ा रोया। जित्थै सुदामा ने भगवान दा फोटो लाए दा हा ना, जित्थै पूजा रूम हा, उत्थै खड़ोइयै सुदामा बड़ा रोया। केह् आखन लगा, "कृष्ण, तू इन्नी दूर होई ऐ कि तुगी अज्ज मेरी फट्टी दी धोती नजर नहीं आई। भगवान, इन्नी दूर होई ऐ तू।" सुदामा छम छम रोंदा ऐ, आखदा, "भगवान, तू इन्नी दूर होई ऐ कि अज्ज तुगी मेरे बच्चे दे रोने दी आवाज नहीं सुनचा दी? इन्नी दूर होई ऐ कृष्ण, अज्ज मेरे बच्चे भुक्खे रोआ दे न।" कृष्ण, तू इन्नी दूर होई ऐ कि अज्ज मेरी पत्नी दी फट्टी दी साड़ी नजर नहीं तुगी आवा दी। सुदामा दी पत्नी ने साड़ी पाई दी ऐ, सुराख होए। उस्सा साड़ी दे ख'ल्ल बच्चे खट्टदी ऐ बेचारी। बच्चे गी खट्टने वास्ते घर कपड़ा कोई नहीं, इन्नी गरीबी ऐ। फिर भी भगवान दा नाम ऐ। जिसलै सुदामा दी पत्नी ने दिक्खेआ मेरा पति रोआ, सुदामा दी पत्नी आखदी, "महाराज, तुस की रोआ दे?" सुदामा आखदा, "में इस करियै रोआ दा कि तू मिगी मंगन भेजा दी, मंगना बड़ा औखा ऐ। कोई पत्नी चांह्दी ऐ कि मेरा पति मंगे?" पर खरे किन्नी मजबूर ऐ सुदामा दी पत्नी, जेह्ड़ी अपने पति गी आखा दी, "जा कुसै दे घरा आटा मंगी आ, बच्चे भुक्खे न।" नहीं ते कोई पत्नी थोड़ी चांह्दी कि मेरा पति मंगन जाए, कोई नहीं चांह्दी। तो मजबूरी करांदी सब कुछ, गरीबी सब कुछ करवांदी। इस करियै कदें भी कुसै दा मजाक नहीं लैना ते ना कुसै गी बुरा आखना। समां बड़ा बलवान ऐ, ख'ल्ल गी खरे असें गी बी उ'ऐ नेह् बनी जाना। भगवान दे हत्थ डोर होंदे। कदें भी कुसै दा मजाक नहीं लैना, ना कुसै गी बुरा आखना। खरे परमात्मा ने कुसी बुरा बनाई होना, केह् पता लगदा। कुसै दी गरीबी दा मजाक नहीं लैना। उस्सा समें सुदामा आखा दा, "सुशीला, तू मिगी मंगन भेजा दी?" बेचारी रोंदी आखदी, "केह्ड़ी पत्नी अपने पति गी मंगन भेजग? पर महाराज, में इस करियै भेजा दी ऐ कि बच्चे रात कि'यां कड्ढङन, बच्चे मरी जाङन भुक्खे। अज्ज 3 दिन होआ घर चुल्ल बले दे, खाने वास्ते कुछ नहीं ऐ। मैं मजबूर आं महाराज जी, जे तुस नेईं गे ते बच्चे दी रात कि'यां कड्ढङन? क्योंकि मैं मां आं, मेरे कोलू बच्चे दी गरीबी नहीं दिक्खन होंदी, मेरे कोलू बच्चे दी भुक्ख नहीं दिक्खन होंदी।" सुदामा दा शरीर इ'यां पिंजरा, हत्था च सोटा फड़ेआ, फट्टी दी धोती लगी दी ऐ। अज्ज चली पेआ मंगन। मंगना बड़ा औखा महाराज, परमात्मा कुसै गी मंगने आह्ला नहीं बनाए। मंगना बड़ा औखा। तां आखे दा कि परमात्मा खट्टियै रक्खेआ, लाज रक्खेआ प्रभु। जि'यां तू द्रौपदी गी खट्टेआ हा, इ'यां सानू भी खट्टियै रक्खेआ। समां बड़ा बलवान ऐ महाराज। ईश्वर लाज रखे ते फिर औंदी, नहीं ते नहीं। सुदामा चली पेआ मंगन। मन नहीं करा दा मंगन जाने, पर बच्चें दी खातर मंगन जाने पवा दा। जा दा, ब्राह्मण है, धोती फट्टी दी है, पैह्ले दरवाजे पर खड़ोई जंदा, सोटी लेइयै। पैह्ले दरवाजे पर खड़ोई जंदा, भिक्षां देहि, भिक्षा मंगदा ऐ, कोई दरवाजा गै नहीं खोलदा। इसलिए माड़े दिन होन ना, हर पासे दा बंदे गी धक्के पौंदे, पक्की गल्ल ऐ। पैह्ले दरोआजे पर बेचारा लोकें गी आखदा, "मेरे बच्चे भुक्खे न, मिगी आटे दी मुट्ठ पाओ", कोई दरोआजा गै नेईं खोलदा। उत्थूं चलदा बेचारा दूए दरोआजे पर जंदा, उत्थै भिक्षाम देही करदा। अंदरा आवाज औंदी, "केह् गल्ल ऐ?" आखा दा, "मेरे बच्चे भुक्खे न, मिगी आटा देई ओड़ो नापा।" ते लोक केह् आखदे? लोक आखदे, "कुत्थै गेआ तेरा बंसी आह्ला? सारी दिन तू बंसी आह्ला, बंसी आह्ला गांदा रौह्ना, तेरा बंसी आह्ला तेरे बच्चे गी रुट्टी निं देई सकदा?" जिसलै कुसै ने गल्ल लाई ना, सुदामा दे अत्थरू निकल लगी पे। केह् आखन लगा? आखन लगा, "बर्तन पाना ते नेईं पाओ, पर मेरे भगवान दी निंदेआ निं करेओ। मेरे भगवान गी कुछ निं आखेओ, मेरे द्वारकाधीश गी कुछ निं आखेओ, मेरे कन्हैया गी कक्ख निं आखेओ, मेरे भगवान दी निंदेआ निं करेओ।" उत्थूं चली पौंदा बेचारा, त्रिये दरवाजे च जाई खड़ोंदा ऐ। भिक्षा निं कोई पा दा। उत्थूं बी आवाज इ'यै औंदी ऐ। पंज घर फिरेआ सुदामा, पंजें घरें दा कक्ख निं थ्होआ। घर बच्चे रोआ दे न, मां दलासे देआ दी ऐ, "थुआढ़ा पिता मंगन गेदा ऐ।" बच्चे आखा दे, "मां, कुछ खाने गी दे।" सुदामा दी पत्नी बेचारी बच्चे गी आखा दी, "थुआढ़ा पिता मंगन गेदा, लेइयै औंदा ते में बनाइयै खलानी आं।" पर सुदामा गी कोई भिक्षा निं पा दा, कोई निं भिक्षा पा दा। कु'न ऐ गरीब दा मारा? कोई निं। पंज घर फिरेआ, कुसै ने भिक्षा निं पाई, उल्टी लोकें भगवान दी निंदेआ कीती। लोकें आखेआ, "कुत्थै गेआ तेरा भगवान, कुत्थै गेआ तेरा मुरली आह्ला? तेरे बच्चें गी रुट्टी निं देई सकदा ओह्।" जिसलै भगवान दी निंदेआ कीती ना, सुदामा बापस आई जंदा। आखदा, "अज्ज दे बाद च मंगन निं जांग, क्योंकि लोक मेरे भगवान दी निंदेआ करदे न।" मड़ा, इन्नी गरीबी ऐ, फिर बी भगवान दी निंदेआ निं सुना दा ओह्। इसी भक्ति आखदे। साढ़े उप्पर थोड़े जेह् दुख आई जान, अस भगवान दी निंदेआ करन लगी पौंदे। इन्नी गरीबी, फिर बी भगवान दी निंदेआ निं सुना दा, बापस आई जंदा ऐ। सुदामा दी पत्नी दिखदी ऐ, झोंपड़ी ऐ, कुल्ली ऐ कक्खें दी, इक पासे सुदामा दी पत्नी मुकरा बैठी दी, इक पासे सुदामा बैठे दा। बच्चे दे अक्खीं च बी अत्थरू न, अपने पिता आह्ले पासे दिक्खा दे, पिता कोल कक्ख निं ऐ। बेचारे रोआ दे न। सुदामा दी पत्नी दी जुर्रत निं पवा दी कि में पति गी पुच्छां केह् लेआंदा, दिक्खा दी कि झोली खाल्ली ऐ, कुसै ने भिक्षा निं पाई। सुदामा इ'यां निम्मो झान बैठे दा ऐ, सोचा दा अज्ज दे बाद च मंगन निं जांग, क्योंकि लोक मेरे बंसी आह्ले दी निंदेआ करदे न, लोक मेरे भगवान दी निंदेआ करदे न। ते जित्थै भगवान दी निंदेआ होए, उत्थै मंगन निं जांग। सुदामा दी पत्नी सैह्मी दी औंदी ऐ, अपने पति गी पुछदी, "महाराज जी, कुछ लेआंदा बच्चे वास्तै?" सलाहां बी उ'नें घरें होंदियां जित्थै पल्ले कुछ होंदे, ते जित्थै पल्ले कक्ख निं, उत्थै सलाह बी कोई निं। बेचारी पुछदी ऐ, "महाराज जी, कुछ बच्चे वास्तै लेआंदा?" सुदामा रोई पेआ, आखन लगा, "सुशीला, अज्ज दे बाद च मिगी मंगन निं भेजेआं। में मंगन निं जाना, क्योंकि लोक मेरे भगवान दी निंदेआ करदे न। लोक एह् गल्ल आखदे, 'कुत्थै गेआ तेरा भगवान, तेरे बच्चें गी रुट्टी निं देई सकदा।' में मंगन निं जाना, अज्ज दे बाद च में मंगन निं जाना।" छम छम अत्थरू बगा दे न। सुदामा बी रोआ दा, उसदी पत्नी बी रोआ दी ऐ, बच्चे बी रोआ दे न। घर कुटिया च दिया बालने वास्तै तेल निं ऐ, न्हेर मन्हेरा पेआ, खाने वास्तै आटा निं ऐ, बच्चें गी खट्टने वास्तै घर कपड़ा निं ऐ, फिर बी भगवान दा नाम ऐ, ईश्वर दा नाम ऐ। जिसलै सुदामा ने आखेआ, "में मंगन निं जांग," ते सुदामा दी पत्नी ने सोचेआ कि कि'यां दिन कड्ढन। इक दिन होवे ते निकली जंदा, कि'यां दिन कड्ढन? हून ते लोक बी बर्तन पाना बंद करी बैठे न। सुदामा दी पत्नी आखा दी, "महाराज जी, तुस कदें-कदें मिगी कथा सनांदे ओ कि मेरा बचपन दा यार द्वारकाधीश ऐ, ओह्दी सुन्ने दी द्वारका ऐ, ओह्दी 16,108 रानी ऐ, हजारां ओह्दे नौकर चाकर न। महाराज, तुस केईं बारी मिगी ओह्दी कथा सनांदे ओ कि मेरा मित्तर ऐ, जाओ उसी मिली आओ।" ते सुदामा दी पत्नी ने की आखेआ कि मिली आओ? बेचारी सोचा दी, मेरे पति दी फटी दी धोती दिक्खग भगवान ते साढ़ी गरीबी कटोई जाग। मेरा पति जाग, इसदी हालत दिक्खग भगवान, एह्दी फटी दी धोती दिक्खग, एह्दा सुक्के दा शरीर दिक्खग ते भगवान दया करग, साढ़ी गरीबी कटोई जाग, साढ़े दुख कटोई जाग। बेचारी आखा दी, "महाराज, जाओ हां, मिली आओ हां भगवान।" जिसलै आखेआ ना भगवान गी मिली आओ, सुदामा इ'यां परे मूंह करियै रोआ दा। की रोआ दा? पत्नी पुच्छा दी, "महाराज, इस करियै रोआ दे कि अस गरीब आं?" आखा दा, "में इस करियै नहीं रोआ दा कि अस गरीब आं, अज्ज मिगी बड़ी याद आवा दी ऐ अपने मुरली आह्ले दी, बड़ी याद आवा दी।" ते पत्नी आखदी, "याद आवा दी ते जाओ मिली आओ। जे याद आवा दी ते मिली आओ।" मिलने गी ते बड़ा मन करदा, पर गरीबी अग्गें नहीं होन दिंदी। गरीबी बंदे गी बिचड़े बारी। किते आ मी मुरली वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे, किते आ मी हारां वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। हरि बोल। हरि बोल। तुसी सोह्ना सोह्ना हसदे ओ, साडे दिलां विच बसदे ओ। तुसी सोह्ना सोह्ना हसदे ओ, साडे दिलां विच बसदे ओ। साडे दिलां विच बस गए ओ। उन्नै कड्ढेआ नहीं ओ जांदा। साडे दिलां विच बस गए ओ। कड्ढेआ नहीं ओ जांदा। किते आ मी मुरली वालेआ, पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। जय हो। हरि बोल। जय हो। जय हो। जय हो। ਮੰਦੇ ਹਾਲ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨੇ, ਜਿਨੂੰ ਮੁਰਲੀ ਵਾਲਾ ਨਹੀਂ ਮਿਲਿਆ। ਮੰਦੇ ਹਾਲ ਉਹਨਾਂ ਨੇ, ਜਿਨੂੰ ਹਾਰਾਂ ਵਾਲਾ ਨਹੀਂ ਮਿਲਿਆ। ਅਸਾਂ ਕਰਮਾਂ ਵਾਲਿਆ, ਸਾਨੂੰ ਹਾਰਾਂ ਵਾਲਾ ਸ਼ਾਮ ਮਿਲਿਆ। ਅਸਾਂ ਕਰਮਾਂ ਵਾਲਿਆ, ਸਾਨੂੰ ਮੁਰਲੀ ਵਾਲਾ ਸ਼ਾਮ ਮਿਲਿਆ। ਕਿਤੇ ਆਵੀਂ ਮੁਰਲੀ ਵਾਲਿਆ, ਪੁੱਛੀ ਜਾ ਹਾਲ ਗਰੀਬਾਂ ਦੇ, ਪੁੱਛੀ ਜਾ ਹਾਲ ਗਰੀਬਾਂ ਦੇ, ਪੁੱਛੀ ਜਾ ਹਾਲ ਗਰੀਬਾਂ ਦੇ। ਹਰੀ ਬੋਲ। ਹਰੀ ਬੋਲ। ਸਭ ਆਸਾਂ ਮੁੱਕੀਆਂ ਨੇ, ਡੋਰਾਂ ਤੇਰੇ ਉੱਤੇ ਸੁੱਤੀਆਂ ਨੇ। ਇਹ ਆਖਾ ਦੀ ਸੁਦਾਮਾ ਦੀ ਪਤਨੀ ਭਗਵਾਨ ਗੀ ਆਖਾ ਦੀ, ਭਗਵਾਨ, हून ते लोकें बर्तन पाना बी बंद करी ओड़ेआ। हून ते लोकें भिक्षा देना बी बंद करी ओड़ी ऐ। हून इक्को आस ऐ तेरे कोल भगवान। सब आसां मुक्कियां ने, डोरां तेरे उत्ते सुत्तियां ने। सारियां डोरां कच्चियां ने, इक बार चली आओ। साडियां डोरां कच्चियां ने, इक बार चली आओ। किते आवीं मुरली वालेआ, पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। बोलो शंकर भगवान। हरिओम, हरिओम, हरिओम। इन्ने स्पीकर लाए ते बाज है नहीं। हरिओम नारायण। सर थोड़ा ही थोड़ा। मैं सना रहा, सुदामा दी पत्नी आखा दी, महाराज जी, तुस केईं बारी सनांदे ओ कि मेरा बचपन दा यार कृष्ण। में सुनेआ ऐ कि ओह्दे सुन्ने दी द्वारका ऐ। ओह् बादशाह, राजा। महाराज, जाओ, उसी मिली आओ। बिच्चा की आखा दी बेचारी? गरीबी दिक्खी, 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 दिक्खी सोचा दी, हून किन्ने दिन भुक्खे कटगे अस? हून तां गै गरीबी कटोंदी ऐ जे मुरली आह्ला किरपा करै। मंगियै किन्ने क दिन गुजारा हो? आखदी, "जाओ महाराज, उसी मिली आओ।" बिच्चा सोचदी, मेरे पति दी फट्टी दी धोती दिक्खग, एह्दा सुक्के दा सिर। आखदे उस्सा समें सुदामा आखा दा, "जाङ ते सेही, मन ते बड़ा करा दा मिलने गी, पर खाली कि'यां जाङ?" साढ़े शास्त्र आखदे कि मित्तर दे घर खाली नहीं जाना चाहिदा, गुरु दे घर खाली नहीं जाना चाहिदा, सत्संग विच खाली नहीं जाना चाहिदा। सुदामा शास्त्र पढ़े दा, आखा दा, खाली कि'यां जाना? कुछ भी नहीं है देने वास्ते बेचारे कोल। सुदामा कोलों ज्ञान लैना चाहिदा कि चीजां जित्थे खाली नहीं जाना। जाङ ते सेही, पर केह् लेइयै जाङ? कोल गै कक्ख नहीं बेचारे कोल। सुदामा दी पत्नी आखा दी, "महाराज जी, मी मंगी आनी आं कुसा दे घरा, जो मी मंगियै लेआनङ, ओह् तुसें मी गंढी बन्नी देनी।" पैह्ले सुदामा गेआ, उसी ते कुसै ने बर्तन नहीं पाया। हून सुदामा दी घर आह्ली जान लगी ऐ मंगन। फट्टी दी साड़ी ऐ, सुराख होए दे साड़ी च। इ'यां गरीबी कन्नै बेचारी निम्मो झान। गरीबी वैसे भी बंदे उप्पर बुढ़ापा लेई आंदी। सुदामा दी पत्नी मंगन जंदी ऐ, बेचारी इ'यां मुंडी नींदी करियै लोकें दे दरवाजे अग्गें खड़ोई जंदी ऐ, बोलदी नहीं ऐ, इ'यां चुप करियै खड़ोई रौंह्दी ऐ। जिसलै लोकें दे घरें दरवाजे अग्गें खड़ोंदी ना, ते लोक, ओह् जेह्ड़ी सज्जा दे अग्गें सट्ट होंदी ना, चौलें च जेह्ड़ियां सट्टी दियां कणियां होंदियां, ओह् कणियां इक मोथू दी झोली च पांदे न। फिर बेचारी दूए दरवाजे अग्गें जाई खड़ोंदी। जिसलै दूसरे दरवाजे अग्गें खड़ोंदी, अत्थरू बगा दे न। दूए घरा भी सड़े पड़े दे चौल मिलदे न। बेचारी झोली च पुआंदी ऐ, साड़ी ही फट्टी दी, ओह् चौल ख'ल्ल बगी जंदे। फट्टी दी साड़ी ही, बिच्चों चौल ख'ल्ल बगी जंदे। जिसलै ख'ल्ल चौल बगी जंदे ते ख'ल्ला चौल चुगी चुगियै कन्नै कन्नै पांदी ऐ, कन्नै कन्नै कृष्ण गी आखदी ऐ, "भगवान, इन्नी दूर होई गेआ तू कृष्ण, कि अज्ज तुगी मेरी फट्टी दी साड़ी नजर नहीं आवा दी। इन्ना गरीब करी ओड़ेआ भगवान तू सानू। भगवान, इन्नी दूर होई गेआ कि तुगी नहीं पता कि साढ़े घर चुल्ल बले दे केई दिन होई गे। मैं कुत्थों खलां अपने बच्चे गी?" जे कुसै कोलों मंगन जन्ने आं ते लोक भगवान साढ़े बंसी आह्ले गी ताना मारदे न। बेचारी रोंदी ऐ, इ'यां फट्टी दी साड़ी भगवान आह्ले पासै करदी ऐ, भगवान गी दसदी ऐ, "भगवान, मेरे कोल होर गरीबी नहीं दिक्खन होंदी, मेरे कोल होर दुख नहीं दिक्खन होंदे बंसी आह्लेआ, हून मेरे दुख कट्टी ओड़ेआ, मेरे बच्चें गी भुक्खें गी रुट्टी देई ओड़ेआ भगवान।" कन्नै कन्नै दाने चुगदी ऐ ते कन्नै कन्नै रोंदी ऐ, भगवान गी आखदी, "मेरे बच्चे दी गरीबी कट्टी ओड़ेआ भगवान।" द'ऊं त्र'ऊं घरें दे चौल मंगियै, कुतै काले कुतै पीले, सड़े पड़े दे चौल लेइयै बेचारी घर औंदी। सोचदी जे बच्चे गी खलानी आं ते पति दी गंढी केह् बननी? अपने पति गी भेजना भगवान कोल, ओह्दी गंढी केह् बनना? ते जे ओह्दी गंढी बन्नी ओड़नी ऐ ते बच्चें गी केह् खलां? बच्चे बी भुक्खे हे। सोचदी, "मी अज्जा दी रात कड्ढी लैंग, कल फिर मी मंगी लैंग। एह् जेह्ड़े चौल न, मैं अपने पति दी गंढी बन्नी ओड़नी।" बेचारी ने इ'यां गंढ बन्नी, गंढ बन्नी ते सुदामा गी दिंदी ऐ, अक्खें च अत्थरू न। बच्चे सैह्मे दे न, अपने मां आह्ले पासे दे घर, सानू मां कुछ खाने गी दिंदी ऐ, पर है गै कक्ख नहीं खाना। अपने पति गी ओह् गंढ फड़ांदी ऐ चौलें दी, ते केह् आखदी, "महाराज जी, जाओ, भगवान गी आखेओ, भगवान, इ'यै साढ़े कोल भोग लाने वास्तै, साढ़े कोल कुछ नहीं है, एह्दा भोग लाई लै।" सुदामा चली पेआ भगवान गी मिलने वास्तै। चलना नहीं होआ दा। केइयें दिनें दा भुक्खा सुदामा सोटी दा स्हारा लेआ, थोड़ा जेहा चलदा ते बेही जंदा। घरै आह्ली अग्गें करन जा दी, चौलें दी गंढ जेह्ड़ी ऐ, दो मुट्ठां चौल गंढी बन्ने, कस्सा ख'ल्ल रक्खे दे। जा दा कृष्ण गी मिलने वास्तै, श्याम सुंदर गी। थोड़ी दूर अग्गें घरै आह्ली करन गेई। जिसलै थोड़ी अग्गें करन गेई ते सुदामा आखा दा, "तू जा, बच्चे दा ख्याल रक्खेआं, तू जा, हून मैं चली जन्ना।" पर जिसलै ओह् अपने पति दी हालत दिखदी ना, सुक्के दा शरीर, थोड़ा जेहा चलदा ते बेही जंदा, सोटे दा स्हारा, बेचारी सोचदी, "कि'यां पुज्जग एड्डी दूर एह्? इन्ने इन्ने जंगल न रस्ते च, इन्ना रस्ता ऐ, मेरा पति कि'यां पुज्जग?" सुदामा जा दा, ओह् खड़ोइयै दिक्खी जा दी, अपने पति गी दिक्खी जा दी ते आखा दी, "कि'यां पुज्जग उत्थै?" भगवान गी आखा दी, "भगवान, मेरे पति दी लाज रक्खेआं।" ते सुदामा ने जिसलै पिच्छे मुड़ियै दिक्खेआ ते अग्गें घर आह्ली उत्थै खड़ोती दी। सुदामा आखा दा, "बच्चे दा ख्याल रक्खेआं।" ते सुदामा दी पत्नी आखदी, "महाराज, जल्दी वापस आई जाओ, बच्चे भुक्खे न।" वापस आई जंदी ऐ। इन्ना चिर सुदामा गी दिखदी रेही, जिन्ना चिर सुदामा अक्खियें दे ओले नहीं होया। फिर सुदामा जा दा, सवेरे दा चले दा, दपैह्र पेई गेई, थक्की जंदा बेचारा, नेईं चलन होआ दा। उद्धरा भुक्खा ते उद्धरा दपैह्री चला दा। जिसलै थक्की गेआ, पैरें च लहू बगा दा, कंडे चुब्भे दे, साले पेई गेदे, थक्की गेआ ते इ'यां रस्ते दे बिच सेई गेआ। अजें अद्धा रस्ता गै होए दा हा। रस्ते बिच गै इ'यां पत्थरा दा सरैह्ना लेआ ते सेई गे। सोचा दा, "भी पुज्जन ते होना निं मेरे कोल, में रस्ते च मरी जाना।" कैह्ली कि चलन गै निं होआ दा बेचारे कोल, केइयें दिनें दा भुक्खा हा। पत्थरा दा सरैह्ना रक्खियै ते रोंदा, छम छम अत्थरू बगदे न, उस पत्थर उप्पर पौंदे न। चलना निं होआ ते केह् आखा दा, "भगवान, होई सकेआ में रस्ते च मरी जा। पर बंसी आह्लेआ, जे तू मेरी आवाज गी सुना दा ते मेरे बच्चे पाली ओड़ेआ भगवान। में भुक्खे बच्चे छोड़ी आए दा घर, मेरे गरीब दे बच्चे पाली ओड़ेआ। जे मेरे बच्चे भुक्खे मरी गे ते भगवान, तेरे नां गी कलंक लगी जाना ऐ। लोकें आखना, 'बड़ा बंसी आह्ला, बंसी आह्ला गांदा हा, अपने बच्चें गी रुट्टी बी नहीं खलाई सकेआ।'" रोई जा दा, अत्थरू डिग्गा दे न, पत्थर उप्पर पवा दे न। इक्को गल्ल आखा दा, "कृष्ण, मेरे बच्चे पाली ओड़ेआ, में मरी जाना रस्ते च।" चलन गै नहीं होआ दा बेचारे कोल, डिग्गी पेदा रस्ते च। अग्गें सुक्के दा हा, डिग्गी पेदा, उट्ठन गै नहीं होआ दा। रोई जा दा, इ'यै आखी जा दा, "कृष्ण, कृष्ण, मेरे बच्चे पाली ओड़ेआ, मेरे बच्चे भुक्खे न घर।" रोंदे रोंदे सुदामा गी नींदर आई गेई। थक्के दा बंदे गी नींदर आई जंदी। रोंदे-रोंदे रस्ते च गै सेई गेआ, पत्थरा पर गै सेई गेआ। अत्थरू बगी जा दे, ख'ल्ल डिग्गी जा दे ते अक्ख लग्गी गेई सुदामा दी। उद्धरा सुदामा रोआ दा हा, उद्धरा सुन्ने दी द्वारका दे बिच 16,108 रानी भगवान गी सुन्ने दी थाली च भोग लाना, छप्पन पदार्थ। कृष्ण गी भोग लान आवा दी रुक्मणी आदि रानियां। जिसलै रुक्मणी ने दिक्खेआ ते कृष्ण अपने कमरे बिच जोरी-जोरियै रोआ दे। कृष्ण बी रोआ दे, जोरी-जोरियै रोआ दे। जिसलै रुक्मणी ने, रानियें भगवान गी रोंदे दिक्खेआ, कल्ले गै रोई जा दे भगवान। जिसलै रानियें भगवान गी रोंदे दिक्खेआ, ते भगवान ने दिक्खेआ रानियां आई गेइयां न, भगवान ने फटोफट अत्थरू साफ कीते। रुक्मणी आखदी, "प्रभु, तुस रोआ दे, की रोआ दे?" भगवान आखा दे, "रुक्मणी, अज्ज मिगी अपने यार सुदामा दी याद आवा दी।" भगवान आखा दे, "अज्ज मिगी सुदामा दी याद आवा दी ऐ।" उद्धर सुदामा डिग्गी पेदा रोआ दा ऐ, उद्धर सुदामा रोआ दा ऐ, उद्धर भगवान रोआ दा ऐ। भगवान ने आखे दा ऐ कि जब मेरा भगत रोता है तो मैं भी रोता हूँ। जो मेरे लिए एक आंसू बहाता है, उसके लिए मैं 1000 आंसू बहाता हूँ। जो मेरे लिए रोता है, मैं उसका कर्जदार हो जाता हूँ। महाराज जी, इ'यां तुस जिन्ना मर्जी रोगे ओ, कक्ख निं बनना। पर जेह्ड़े दो अत्थरू भगवान लेई निकली जाङन ना, ओह् अत्थरू निं होने, समझी लैओ कि भगवान दी कृपा होई। भगवान ने आखे दा, जेह्ड़े जन्म जन्म दे पाप होंदे, ओह् अत्थरुएं राहें धुचियै बाहर आवा दे होंदे। हिरदा साफ होआ दा होंदा जेह्ड़ा भगवान दी कथा च रौंह्दा। तां उ'नें आखे दा, "जो मेरे लिए एक आंसू बहाता है, उसके लिए मैं 1000 आंसू बहाता हूँ। जो मेरे लिए रोता है, मैं उसका कर्जदार हो जाता हूँ। जो मेरे लिए रोता है, ओह्दे जन्म जन्म दे पाप धुचियै बाहर आई।" कुतै भगवान लेई दो अत्थरू बचाइयै रक्खेओ। जेह्ड़े भगवान लेई दो अत्थरू निकले दे होङन ना, सज्जनो, तुसें भगवान कन्नै मलाई ओड़े। इ'यां जिन्ना मर्जी रोगे ओ, कक्ख निं बनना। उद्धर सुदामा रोआ दा ऐ, उद्धर भगवान रोआ दे न। रुक्मणी पुछदी, "प्रभु, की रोआ दे?" आखा दा, "मिगी अज्ज सुदामा दी याद आवा दी ऐ।" रुक्मणी पुछदी, "भगवान, सुदामा कौन ऐ? सुदामा कौन ऐ जिन्हें थुआड़ी अक्खियें चों अत्थरू कड्ढी ओड़े न? कौन ऐ सुदामा?" भगवान आखा दा, "मेरा बचपन दा यार।" रुक्मणी आखा दी, "प्रभु, बचपन दा यार तुसें कदें पैह्ले नेईं सनाया, ते फिर रोने आह्ला केह् ऐ?" भगवान आखा दे, "रुक्मणी, ओह् मिगी मिलन आवा दा ऐ, बड़ा गरीब ऐ, मिलन आवा दा, रस्ते च डिग्गी पेदा ऐ, पैरें च लहू बगा दा ऐ, धोती फट्टी दी ऐ, चलना नेईं होआ दा, रस्ते च डिग्गी पेदा, मिगी आवाजां मारा दा ऐ, कृष्ण, कृष्ण, मेरे बच्चे पाली ओड़ेआ, मिगी सद्दा दा ओह्, डिग्गी पेदा, चलना नेईं होआ दा।" ते रुक्मणी आखा दी, "प्रभु, जे डिग्गी पेदा ते जाओ, उसी लेई आनो, अस बी ओह्दे दर्शन करी लैने आं।" क्यों, कि'यै लेआ भगत ऐ जिन्न तुसें गी रोआई ओड़ेआ भगवान, जिदी खातर तुस अत्थरू कड्ढा दे ओ, कैसा भगत होग? ओह्दे ते दर्शन करने चाहिदे। प्रभु, जाओ, उसी लेई आनो। रुट्टी खाई लैओ ते जाओ, लेई आनो। भगवान आखा दे, "नेईं, मैं अपने भगत बगैरा रुट्टी कि'यां खाना? मेरा भगत भुक्खा ऐ ते मैं कि'यां खाना? मेरा भगत भुक्खा ऐ ते मैं बी नहीं खाई सकदा।" हां, भगवान चली पे सुदामा गी लैन। रथ कड्ढेआ भगवान ने, जित्थे सुदामा जंगल च डिग्गे दा हा ना, सलोई गेदा हा, थक्की गेदा हा, पैरें च लहू बगा दे, फट्टी दी धोती, नींदर पेई गेदी, अत्थरू बगी जा दे। जित्थै डिग्गे दा हा भगवान, उत्थै रथ लेइयै आई गे। भगवान ने रूप बटाए दा इक अपना, इ'यां भगवान सधारण बंदा बनियै सुदामा कोल रथ रोकेआ। भगवान आखदे ना, "तू इक कदम आ ते में 100 कदम तुगी लैन आवा दा। घरा ते चल माड़ा इक बारी तू।" रथ रोकेआ, भगवान रथा परा उतरे, सुदामा गी ठुआलेआ। भगवान आखा दे, "भ्रा, रस्ते च सुत्ते दा, मी रथ कड्ढना ऐ, कौन ऐ तू? रस्ते च गै सुत्ते दा, मी रथ लेना इद्धरे, कौन ऐ तू? केह् नांऽ तेरा?" सुदामा उट्ठेआ, दिक्खेआ, हत्थ जोड़ियै आखा दा, "मेरा नांऽ गरीब सुदामा ऐ।" भगवान ने आखेआ, "कुत्थूं आया?" आखदा, "पोरबंदर दा।" "और जाना कुत्थै?" आखदा, "द्वारका।" सुदामा गी नहीं पता कि जेह्दे कन्नै में गल्लां करा दा भगवान ऐ। ते भगवान ने आखेआ, "द्वारका कोह्दे कोल जाना, कुसी मिलना?" सुदामा आखा दा, "द्वारकाधीश गी।" भगवान आखा दे, "केह् लगदा तेरा?" आखा दा, "मेरा बचपन दा यार ऐ, ओह् मित्तर ऐ, यार बी ऐ ते भगवान बी ऐ।" जिसलै इन्नी गल्ल आखा दे ना, "बचपन दा यार ऐ मेरा, मित्तर ऐ," ते भगवान आखा दे, "तेरा मित्तर? तेरे पैरें नुक्कां निं ऐ, खड़ावां निं ऐ, फट्टी दी तेरी धोती, सिरा पर तेरे पगड़ी निं ऐ। ओह् ते 16,108 रानी ऐ ओह्दी, सुन्ने दी द्वारका च रौंह्दा, तेरा मित्तर कि'यां होई सकदा ओह्? तू पागल ते निं ऐ, उसी मित्तर आखा ना?" भगवान आखा दे। ते सुदामा केह् आखा दा? दिक्खो सुदामा दा विश्वास। भगवान ने आखेआ, "तेरा कि'यां मित्तर होई सकदा? ओह् ते बादशाह राजा, तेरे फट्टी दी धोती लग्गी दी, तेरा मित्तर कि'यां होई सकदा?" सुदामा आखा दा, "मेरा कन्हैया गरीबों का यार है, वो मुझे जरूर गले लगाएगा।" जो गरीबें दा यार, ओह् दुखियें दा यार ऐ, बेसहारें दा सहारा ऐ। मेरा कन्हैये गी पता लग्गी गेआ ना कि मेरा सुदामा डिग्गी पेदा ऐ, ते मी सच्च आखां, मिगी लैन आई जंदा, ते लैन ते आई गेदा हो। दिक्खो सुदामा दा विश्वास। आखा दा, "मेरा कन्हैया गरीबों का यार है, वो मुझे जरूर गले लगाएगा।" ओह् कदें बी मेरी गरीबी नहीं दिक्खग, कदें बी मेरी फट्टी दी धोती नहीं दिक्खग, क्योंकि ओह् है गै गरीबें दा ऐ। जिसलै इन्नी गल्ल आखी ना, ते भगवान आखा दे, "वाह, वाह सुदामा, वाह।" जिदा इ'यै लेहा विश्वास होवे, उसी की नहीं ओह् गले लाग, जिदा इन्ना विश्वास है। ते सुदामा ही नहीं पता कि भगवान। अच्छा, भगवान ने आखेआ, "फिर द्वारका जाना है?" आहो। "ते मैं भी द्वारका जाना, बेही जा मेरे उप्पर, रथा पर बेही जा, तुगी द्वारका छोड़ी ओड़ो।" चल नहीं होआ दा, बेचारे दा लहू बगा दा हा, गरीबी दा मारे दा हा, थक्के दा हा। भगवान ने आखेआ, "बेही जा रथा पर, तुगी द्वारका छोड़ी ओड़ना, मैं भी उत्थे जाना।" भगवान आई गे लैन, पर रूप बटाए दा। जिसलै सुदामा गी रथा पर भगवान ने बठाया ना, ते सुदामा केह् आखा दा? आखा दा, "मेरा मुरली आह्ला तेरा भला करे।" क्यों? कि जिन गरीब गी रथा पर बठाया, मिगी ते कोई भिक्षा बी नहीं पांदा, पर तू मिगी रथा पर बठाया, मेरा बंसी आह्ला तेरा भला करे। ते एह् नहीं पता कि इ'यै बंसी आह्ला ऐ। आशीर्वाद देआ दा उसी, "मिगी गरीबा गी बठाने आह्लेआ, तेरा मेरा भगवान तेरा भला करे।" आशीर्वाद देआ दा उसी। तुस भी कुसै गरीब दी मदद करगे, ओह्दे अंदर आशीर्वाद निकलग। जिसलै बेगरज दी मदद करगे, ओह्दे अंदर आशीर्वाद निकलग। सुदामा केई आशीर्वाद पिच्छे बेहियै देआ दा भगवान गी। केह् आखा दा? भगवान गी आखा दा, "जि'यै लेहा तेरा सुभाऽ ना," सुदामा आखा दा, "इ'यै लेहा गै मेरे कन्हैया दा सुभाऽ, ओह् बी गरीबें दा। तूं बी गरीब गी बठाया ना, मेरा कन्हैया बी गरीबें गी गै बठांदा ऐ, गरीबें दा गै यार ऐ।" ते भगवान कन्नै कन्नै रथ चला दे ते मुंडी ल्हाई जा दे, आखा दे, "दिक्ख, इसी पता गै निं लग्गा दा ते उ'ऐ ते मी आए दा, नेईं ते सुदामा तुगी कौन हा बठा दा?" तेरा भला करे भगवान। सुदामा आशीर्वाद देआ दा। जिसलै द्वारका पुज्जे ना, ते भगवान ने आखेआ, "भई, एह् तेरी द्वारका आई गेई ऐ, जा हून तू द्वारकाधीश गी मिली लै।" भगवान ने द्वारका दी ड्योढ़ी पर सुदामा गी तुआरेआ, आपूं भगवान गैब होई गे। सुदामा ने जिसलै सुन्ने दी द्वारका दिक्खी ना, सुन्ने दा गेट, सुन्ने दी द्वारका समुंदर दे विच, जिसलै सुदामा इ'यां सुन्ने दा गेट दिक्खा दा, सुन्ने दे दरवाजे दिक्खा दा, ते सुदामा कल्ला गै हस्सी जा दा, कल्ला गै हस्सी जा दा। केह् आखा दा? "कन्हैया, तू इन्ना अमीर होई गेदा।" कल्ला गै गल्लां करी जा दा, "कन्हैया, तू इन्ना अमीर होई गेदा। मड़ा, कट्ठे पढ़दे हे, तू इन्ना अमीर होई गेदा।" सुदामा कोलू सिक्खो कि कुसा दी अमीरी गी दिक्खियै जलो नहीं, खुश हो, खुश हो। जेह्ड़ा कुसा दी अमीरी गी दिक्खियै खुश होंदा ऐ, ओह् कदें गरीब होंदा गै नहीं। एह् चेता रक्खेओ, गरीब उ'ऐ होंदा जेह्ड़ा कुसा दा दुख करदा। महाराज, दुखी बंदा कदें तरक्की नहीं करी सकदा। तरक्की उ'ऐ करदा जेह्ड़ा कुसा दा दुख नहीं करदा। कोई म्हल्ले विच अमीर ऐ ते खुश होवो कि साढ़े म्हल्ले दी टौर बनी गेई। जेह्ड़ा कुसा दी अमीरी गी दिक्खियै खुश होने आह्ला, उसी भगवान गरीब गी दसदा गै नहीं। गरीबी उ'ऐ दिखदे न जेह्ड़े कुसा दे मकानें गी दिक्खियै सड़दे भुजदे न। कोई अमीर ऐ ते उन्नै पुन्न कीते दे न भाई, पुन्न कीते बगैरा अमीर बंदा होई गै नहीं सकदा। तुस बी पुन्न करो, दूई बारी तुस बी अमीर होई जागे, सड़ने आह्ली ते गल्ल गै नहीं। सुदामा भगत है ना, खुश होआ दा, अपनी कक्खें दी कुल्ली बी है नहीं, लेकिन कृष्ण दे मैह्ल दिक्खियै खुश होआ दा। उ'ऐ इंसान होंदा जेह्ड़ा कुसा दे तरक्की गी दिक्खियै खुश होऐ। जि'यां सवेरे मिगी माता दो आखा दियां हां, "शास्त्री, तेरा बड़ा मंदा लगदा हा, मड़ा, तू कुत्थै गुआची गेदा? इन्नी लीला लांदा रेहा, तू कुत्थै उठी गेदा हा तू?" मेरा आखने दा भाव एह् ऐ, कुदरती गी जिस इलाके च मैं जन्ना ना, उद्धरा लोक निकलन गै नहीं दिंदे। जे पंजाब जन्ना ते खरे पंजाब गै 10 साल लग्गी जा। मतलब, जिस पासे मैं जन्ना, उस पासे फिर इन्ने प्रोग्राम आई जंदे कि उद्धर साल खरे निकलन गै नहीं। अग्गे अग्गे प्रोग्राम चलदे जंदे ते संजोग वियोग एह् साढ़े थुआड़े बस दा नहीं ऐ। एह् रामायण च लिखे दा ऐ तुलसीदास ने कि संत मिलने कोलू बड्डा कोई सुख नहीं ते दुष्ट मिलने कोलू बड्डा कोई दुख नहीं। संत मिलदे ते हरे भरे होई जंदे लोक। जि'यां माता आखा दियां, "दिक्खां तूं आया ते किन्नियां रौनकां लग्गियां, अद्धे दुख साढ़े दूर होई गे, तुगी दिक्खियै गै दूर होई गे।" पैह्ली इन्नियां लीलां तूं इद्धर लांदा हा, मेरा आखने दा सच्चे लांदा हा। किन्नियां दिन रात मौजां लग्गी दियां होंदियां। फिर मेरा आखने दा भाव एह् ऐ कि संत दुनिया च इक रौनक होंदी, जित्थै बौंह्दे उत्थै गै भगवान दा लीला लाई ओड़दे। उं'दा जन्म गै दूए दे सुख लेई होए दा होंदा। ते में आखा दा, महां, "कोई गल्ल नहीं माता, एह् में आई गेआ, कैह्ली चिंता करा दे ओ?" आखा, "तुगी दिक्खियै साढ़ियां पीड़ां ठीक होई गेइयां।" मतलब, सत्संगे कोला दूर बंदा होई जाए ते रोगी होई जंदा। सत्संगे बिच बंदा इ'यां खुश रौंह्दा ते दुख दलिद्दर ओह्दे नट्ठी जंदे, कलेश ओह्दे नट्ठी जंदे। में पक्का स्हाब लाया, सत्संगी बंदे गी सत्संग नहीं मिले ते ओह् बेचारा इ'यां बमार होई जंदा अंदर पे पे दे, सोची सोचियै। ते सत्संग होंदे रौह्न, बंदा इ'यै नेही जगह इक दूए गी मिलदा रवे ते दुख दलिद्दर दूर होई जंदे। अज्ज मते लोक दुखी ते इस करियै कल्ले रेही रेही, कल्ले रेही रेही बेचारे सड़े फकोई गे सारे। तां में सना दा हा, तुलसीदास ने आखे दा, "संत मिलने कोलू बड्डा कोई सुख नहीं।" जिसलै संत मिले ते सुख मिलदा, ते दुष्ट मिलने कोलू बड्डा कोई दुख नहीं। कोई पापी मिले ते ओह् दुख दिंदा। ते संत बिछड़ने कोलू बड्डा कोई दुख नहीं। मैं सच सना दा। तो उस्सै समें सुदामा कल्ला दिक्खी दिक्खी ते इ'यां हस्सी आ दा। ओह् जेह्ड़े सेवादार खड़ोते दे हे ना गेटा च, ओह् सोचन लगे कोई सदाई आई ऐ, कोई पागल आई ऐ, कल्ला गल्लां करी जा दा ते कल्ला गै हस्सी आ दा। कल्ला गल्लां करी जा दा ते कल्ला गै हस्सी आ दा। जि'यां साढ़े पंडित रामधान होर आखा दे, "महाराज, रैह्न देओ, म्हीना लग्गे दा ऐ, मजा बज्झे दा, मौजां बज्झी दियां।" भाई, सच्ची मौजां भगवान दे नां च। भगवान दे नां कोलू दूर होई जाओ ते दुख बंदे गी घेरा मारी लैंदा। ते भगवान दे नां दे विच बंदा रवे ते उसी तत्ती हवा नहीं लगदी। सच में आखां, भगवान दे नां च दिन जेह्ड़े लंघी जान, उ'ऐ अच्छे न, नेईं ते बंदे दा जीवन बेकार ऐ। तो मी सना दा हा, सेवादार दो आए, आखन लगे, "भाई, कुत्थों आया ते कौन ऐ तू? कल्ला गै हस्सी आ दा, केह् गल्ल ऐ? कुसी मिलना, केह् गल्ल ऐ?" दिक्खेआ उ'नें, ब्राह्मण, धोती फट्टी दी ऐ। आखन लगा, "मैं पोरबंदर दा आया, मेरा नां सुदामा ऐ, मिलना मी कन्हैया गी।" आखन, "कन्हैया? कन्हैया कौन? तुसें नहीं पता कन्हैया कौन?" "द्वारकाधीश।" "अच्छा, मिलना उसी, केह् लगदा?" आखदा, "यार ऐ मेरा, ओह् मेरा मित्तर ऐ।" ओह् सेवादार ने सोचेआ, "पागल ऐ, इसी दमागी नुक्स ऐ, पर चलो, ब्राह्मण ऐ।" भगवान ने आखे दा हा कि मेरी सुन्ने दी द्वारका च कोई ब्राह्मण आवे, उसी मान सम्मान करना ओह्दा, इज्जत करनी ओह्दी। उ'नें मान सम्मान कन्नै बठाया, आखन लगे, "बवो, अस द्वारकाधीश गी सनाने आं।" अग्गें 16,108 रानी दुआले बैठी दी। सेवादार आया, पिच्छू सुदामा सोचा दा, गेटा च बैठे दा कृष्ण गी मिलने वास्ते। सोच आई, मेरी फट्टी दी धोती ऐ, गरीब आं, कुतै मेरे कन्हैया दी बेइज्जती नहीं होई जाए मेरी बजह कन्नै, मेरी बजह कन्नै कुतै मेरे भगवान दी बेइज्जती नहीं होई जाए, मैं वापस चली जन्ना, क्योंकि मेरे कृष्ण दी कुतै बेइज्जती नहीं होई जाए। जेह्ड़ा भगत होंदा, ओह् अपनियां कमियां दिखदा, दूए दियां नहीं दिखदा। इन्ने चिर गी भगवान गी पता लगा, सुदामा आए दे, भगवान नंगे पैरे दौड़े, मुकुट कुते, पीतंबर कुते, नंगे पैरे सुदामा दा नां लेइयै दौड़े। अग्गें सुदामा सोटी दा सहारा लेइयै बेचारा गरीब जेहा खड़ोते दा। भगवान ने सुदामा गी दिक्खेआ, घोटियै गले लाया। भगवान ने सुदामा गी गले लाई लेआ, सुदामा ने कृष्ण गी गले लाई लेआ। ते भगवान रोआ दे, सुदामा भी रोआ दा। भगवान आखा दे, "सुदामा, तू अपनी मित्रता गी कलंक लाई ओड़ेआ बड़ा। सुदामा, तू मेरे कोल की नहीं आया? जे इन्नी गरीबी ही ते तू मेरे कोल की नहीं आया? तू अपनी मित्रता गी कलंक लाई ओड़ेआ। तू पैह्ले की नहीं मेरे कोल आया?" सुदामा आखा दा, "भगवान, पापी बंदा थुआड़े दुआरे कि'यां आई सकदा? थुआड़े दुआरे पापी बंदा नहीं आई सकदा। पापी बंदा नहीं थुआड़े घर आई सकदा। मैं पापी आं भगवान। पापी बंदा कि'यां आई सकदा थुआड़े घर भगवान?" भगवान आखा दे, "सुदामा, जे तू आई नहीं सकदा ते तू मिगी सुनेहा भेजदा मड़ा, तू मिगी की नहीं सुनेहा भेजेआ?" "भगवान, इन्ने धड़ी जीव नहीं आई सकदा, तुसें मिली सकदा, जिन्ने धड़ी थुआड़ी किरपा नहीं होवे, नहीं मिली सकदा।" भगवान ने सोचेआ, बेचारा सुक्के दा भुक्खा ऐ, हड्डियां चुब्भा दियां हां। भगवान ने थोड़ी हत्थ ढिल्ले करी ओड़े, कुतै मरी गै नहीं जाए। ते सुदामा ने सोचेआ, मेरियां हड्डियां ना, मेरे कन्हैया दा शरीर कोमल ऐ, कुतै ऐसा नहीं होवे मेरियां हड्डियां मेरे श्याम सुंदर गी चुब्भा दियां होङन। सुदामा ने भी हत्थ ढिल्ला करी ओड़ेआ, क्योंकि जि'यै लेआ भगवान दा सुभाऽ होंदा, इ'यै लेआ ओह्दे भक्त दा सुभाऽ होंदा। पैर अपनी गोदी च रक्खियै कंडे कड्ढा दे ते कन्नै-कन्नै रोआ दे। महाराज जी, लोक पानियै कन्नै पैर धोंदे न, भगवान कृष्ण ने अत्थरुएं कन्नै सुदामा दे पैर धोई दित्ते, अत्थरुएं कन्नै। छम छम अत्थरू बगदे भगवान दे अक्खियें, सुदामा दे चरणें च पौंदे, सुदामा दी अक्खियें च अत्थरू बगदे कृष्ण दे सिरा पर पौंदे। अज्ज भगत बी रोआ दा ते भगवान बी रोआ दा। सारी द्वारका दिक्खा दी कि भगवान पैह्ला बंदा आया जेह्दे लेई भगवान इन्ने बेताब होइयै मिलने। देवते उप्परा फुल्ल सुट्टा दे सुदामा उप्पर। वाह सुदामा वाह, कृष्ण बी तुगी मिलने गी तड़फा दा। वाह, तेरी भक्ति गी प्रणाम ऐ भाई, जिसी मिलने गी भगवान तरसे, जेह्दे पैरें दे कंडे भगवान कड्ढे। जेह्ड़ा भगवान दे पैर, सुदामा गी बड़े प्रेम कन्नै भगवान अंदर लेइयै सुन्ने दे आसन उप्पर बठाया, सुन्ने दी चौकी उप्पर सुदामा दे पैर रक्खे, चरणें च भगवान बेही गे। आखन लगे, "सुदामा, अज्ज तेरे चरण पौने कन्नै मेरी द्वारका तीर्थ बनी गेई। सुदामा, तेरे जैसे ब्राह्मण दे चरण पौने कन्नै मेरी द्वारका महातीर्थ होई गेई, अज्ज महातीर्थ होई गेई।" सुदामा आखा दा, "भगवान, मिगी पता ऐ कि तुस गरीब गी खटदे ओ। प्रभु, तुस गरीबा गी खटी ओड़दे ओ। तूं निं खटना ते कु'न खटना?" मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरे आजा। गलियों में मेरे आजा, मुखड़ा यरा दिखा जा। आओ, लास्ट भजन करचै। कल एह् जग मुक्की जाना, ते रुद्र महा जग 9 दिन चलेआ। मैं इ'यै भगवान अग्गें प्रार्थना करंग, भगवान सारें दा भला करे। जिनें जिनें इस जग विच कोई आटे दी मुट्ठ, चौलें दी लप्प, पैसा पाया, भगवान दे अन्न धन दे भंडार पाया। जि'यां तू सुदामा दी गरीबी कट्टी ही, इ'यां प्रभु साढ़ी भी कट्टेआ, साढ़े उप्पर भी कल्याण करेआ। जिनें जिनें तेरे यज्ञ विच सेवा कीती है भगवान, उंदे रोगें गी दूर करेआ, मालो माल करेआ सारे। ते कल जग मुक्की जाना, कल 1 बजे पूर्ण आहुति है। कल जिनें जिनें पूर्ण आहुति देनी है, ओह् कल 1 बजे आई जाओ। 1 बजे पूर्ण आहुति जरूर देनी चाहिदी। पूर्ण आहुति देई ओड़ी ते 9 दिन हवन करने दा फल तुसें मिली गेआ। जिनें जिनें भी पूर्ण आहुति देनी है, कल 1 बजे आई जाएओ। 1 बजे पूर्ण आहुति दित्ती जाग, ओह्दे बाद फिर कलश यात्रा होग। दरिया कलश यात्रा करियै आनियै आरती होग ते फिर लंगर खोली दित्ता जाग। आरती दे बाद च, आरती दे पैह्ले जे समां होग ते थोह्ड़ा जेहा कीर्तन करगे, फिर ओह्दे बाद च लंगर खोली ओड़गे। कल बड्डा भंडारा ऐ, कल तुसेंगी सन टब्बरी धाम ऐ। इ'यां तुस इक इक जना आंदे, कल सन टब्बरी तुसें इत्थै रुट्टी खानी। होर बी जेह्ड़े अपने सज्जन मित्तर रिश्तेदार न, उ'नेंगी बी धाम ऐ। मेरी तरफा सारें गी आखी ओड़ेओ कि धाम तुसें कल इत्थै खानी, सन सन टब्बरी कल इत्थै पूर्ण आहुति दे बाद च लंगर खाना। कल बड्डा भंडारा। आओ, इक भजन गाओ मेरे कन्नै, फिर इन्ने धड़ी आरती दी त्यारी करने आं। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। हरि बोल श्री राधे। हरि बोल। हरि बोल। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठे होई। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ रोई। कोई अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। हरि बोल, श्री राधे। मैं सना दा हा। जित्थे जित्थे मैं सतवाह् करना, पंडत साढ़े आखा दे हे, रामदान होर, "महाराज जी, इसी बधाओ थोड़ा जेहा।" में आखेआ, "बधदे थोड़े सतवाह्, क्योंकि इं'दे टैम होंदे न जग्गे दे। अग्गें फिर लोकें गी बाकी टैम दित्ते दे होंदे।" परसों कुतै होर सतवाह् पेई जाना। तो मैं जित्थे जित्थे कथा करना ना, उत्थे हर इक बंदा आखदा, "महाराज, अगली बारी इसी बधाना ऐ।" काठगढ़ आप शंभू मंदर ऐ साढ़े हिमाचल च, बड़ा मशहूर। उत्थे सौन म्हीने, हर सावन मास च शिव पुराण दी कथा होंदी। पैह्ली बारी उ'नें 7 दिन कराई, दूई बारी उ'नें 9 दिन करी ओड़ी। हून अगली बारी उ'नें पैह्ले गै बुक करी ओड़ेआ, "महाराज जी, म्हीना करनी।" में आखेआ, "म्हीना बड़ा बड्डा ऐ, सावन मास पूरा।" आखदे कि तुस जिसलै कथा करदे ओ ना, ते जेह्ड़े लोक नेईं औंदे, ओह् बी औंदे न। ते ओह्, में आखेआ, "म्हीना निं, 11 दिन करी।" तो मेरा आखने दा भाव एह् ऐ कि एह् लोक आखदे कि सादगी ऐ थुआड़े अंदर, ते सादगी भगवान गी शैल लगदी। जिन्ना बंदा सादा होवे ना, इन्ना भगवान दा लागै होंदा। तो पैह्ले दौड़ मती निकलदी ही, हून इन्नी दौड़ नहीं निकलदी भाई। क्यों? पैह्ले दो-दो, त्रै-त्रै बी प्रोग्राम करी लैंदा हा। हून तुसेंगी पता, सवेरे 8 बजे पूजा च बौह्ना, 3 बजे थुआढ़े सामने हून उट्ठे हे, फिर इद्धर बेहियै सारे दिन थक्की जंदा बंदा। ओह्कड़ा शरीर निं पैह्ले आह्ला रेह्दा, नेईं तां पैह्ले इत्थूं दौड़ मारनी सिद्धी ते सिद्धा जाई सोमके निकलना, ते सोमके दा दौड़ मारनी ते सिद्धा जाई डुब्बी निकलना। हैं? ते पंज-पंज, छे-छे मोटरसाइकिल कन्नै होने, पैदल गै दौड़दे रौह्ना। ते जे उद्धर जाना ते जि'यां मेले लग्गे दे होंदे, उ'ऐ। तां सवेरे माता आखा दियां हां बचैरियां, "ओह्कड़ी लीला मुड़ियै ला हां जेह्ड़ी पैह्ले लाई दी ही तूं।" तो मेरा आखने दा भाव एह् ऐ, मिगी अजें बी चेता ऐ, जदूं इक बारी गुढ़े पत्तन मंदरा दे कोल सतवाह् कीता, कोई मेरा ख्याल ऐ 18 साल होई गै गेआ होना, बद्ध होई गेआ होना, ज्यादा चिर होई गेआ, कोई 20 साल होई गे। ते सारे लास्ट दिन ते सारे लोक आखन लगे, "महाराज जी, मुड़ा इक ट्रैली ख'ल्ल आई गेआ।" हून ओह् दिक्खेआ, मुड़ा चंगा जवान होए दा, उत्थै आश्रम बी औंदा ओह्। ट्रैली ख'ल्ल आई गेआ मुड़ा, महाराज जी, अखनूर आह्लें जवाब देई ओड़ेआ उसी। ते मी उसलै, तुसेंगी पता, जेह्ड़े लोक होने, उ'नेंगी पता, में आखेआ हा, "तुस दो बारी राम राम आखो, मुड़े गी कक्ख निं होग।" आखेआ हा ना में उस, जेह्ड़े उल्ले उ'नेंगी पता होना, क्योंकि मिगी भगवान उप्पर इन्ना भरोसा ऐ। इक बारी में सलैड़ प्रोग्राम करा दा हा, उत्थै मुड़ा इक कुंड च पेई गेआ, बच्चा सड़ी गेआ। अखबारें च बी I गेआ, आखन लगे, "महाराज, मुड़ा सड़ी गेआ थुआढ़े सतवाह् च।" में भगवान अग्गें खड़ोता, महां, "भगवान, तेरे नांऽ गी कलंक लग्गी जाना।" ते महाराज जी, दूए दिन रिपोर्ट आई, मुड़ा ठीक ऐ। क्योंकि जग्गें च भगवान होंदे न। मिगी बड़ा भरोसा होआ। अदूं इत्थै बी लोक आखदे, "महाराज, ट्राली लंघी गेई मुड़े उप्परा, एह् होई गेआ, वो होई गेआ", अखनूर आह्लें जवाब देई ओड़ेआ। फ्ही उस समें उत्थै लोकें आखेआ, "चार बारी राम राम आखो सारे, मुड़े गी कक्ख निं होग, तत्ती हवा बनी जानी।" ते वाकया भैया नेईं होई। उ'ऐ मुड़ा हून जवान आश्रम औंदा, सेवा करदा, उत्थै केई बारी दिक्खेआ में। तो मेरा आखने दा भाव ऐ, परमात्मा दे नां च इन्नी शक्ति ऐ, पर विश्वास होना चाहिदा। तेरे लिए ओ जानी, हैदर की काफशानी, गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आ गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। तुस केई बारी दूर बी होवो ना, एह् लाइव प्रोग्राम चला दा होंदा। तुस घर बेहियै अपने दिक्खी सकदे ओ कि इस मौके महाराज कुद्धर प्रोग्राम करा दे न। नेईं दूर जान होए, टीवीएं च लाई लेआ। एह् साढ़ा एह् जेह्ड़ा सतवाह् सत्संग, एह् लाइव चलदा ऐ। सारा पता तुसें रोज सुनी सकदे ओ घर बेहियै तुस। भाई पंजाब चला दा, कुत्थै चला दा, हिमाचल चला दा, कठुए चला दा, कुत्थै चला दा, घर बेहियै दिक्खी लै करो। लाग्गे होवे ते सामने सुनी लेआ, नेईं ते घर बी दिक्खी सकदे ओ तुस, क्योंकि रोज ते सत्संग होआ दे होंदे न। तुस उस चैनल गी ओह् कर लैओ, जो करदे न जेह्ड़ा, ते लाइव चला। एह् थुआढ़ा प्रोग्राम ना, एह् छड़ा इत्थै थोड़े दिक्खा दे, बाह्रले मुल्खें च बी लोक दिक्खा दे न, इंग्लैंड धोड़ी लोक दिक्खा दे इसी। इन्ने लोक इत्थै नहीं दिक्खा दे जिन्ने लोक घरें बेहियै टीवीएं च दिक्खा दे न। ते में तां तुसें आखा, तुस बी दिक्खी लै करो, क्योंकि प्रोग्राम चलदा गै रौंह्दा ऐ, रोज चला दा होंदा, डेली चला दा होंदा। कोई दिन ऐसा नहीं जिस दिन सत्संग नहीं होंदा। एह् नहीं सोचना कि महाराज आओगे ते सुनगे, तुस अपने घर बेहियै सुनी लै करो। तो हुन सारे खड़े होइयै भगवान दी आरती करियो, समां बड़ा होई गेआ। तो पैह्ले तो तुसें सनाया हा, घट्ट कोलू घट्ट 108 पकर्म जरूर करनी, बद्ध होई जाए ते अच्छी गल्ल ऐ। एह् पकर्मा केह् करदियां न? पकर्मा दा गै महात्मा यज्ञें च, पकर्मा जेह्ड़ी ऐ, एह् साढ़ा 84 कटदी ऐ। कोई मतियां नेईं, घट्ट कोलू घट्ट चार ते बद्ध कोलू बद्ध जिन्नियां होई जान इन्नियां जरूर करनियां। हुन तुसें आरती दे बाद च लंगर खाना ऐ, राजमांह्, चौल, कड़ाह्, जो बी प्रसाद बने दा ऐ, ओह् खाइयै जाना। तो परिक्रमा करो, सवेरे फिर सेवा करो, कोई पूजा दे विच बवो, कोई सेवा करो। 1 बजे पूर्णाहुति च सारे पुज्जी आयो। कल साढ़े धूमधाम कन्नै भगवान दा लास्ट दिन विदाई करगे भगवान दी। हरि ओम जय शिव ओमकारा। बोले हरे शिव ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। बोले बालनाथ महाशिव अर्धांगी तारा। ओम हर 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 महादेव। जो ध्यावे फल पावे। दुख विनाशे मन का, स्वामी दुख विनाशे मन का। सुख सम्मति घर आवे। श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम हर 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 महादेव। एकानन चतुरानन। पंचानन राधे। बोले पंचानन राधे। हंसासन गरुड़ासन। हंसासन गरुड़ासन। वृषवाहन साजे। ओम हर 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 महादेव। दो भुज चार चतुर्भुज। 10 भुज ते शोभे, बोले 10 भुज ते शोभे। तीनों रूप निरखता। तीनों रूप निरखता। त्रिभुवन मन मोहे। ओम हर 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 महादेव। अक्षमाला वनमाला। रुंडमाला धारी। बोले रुंडमाला धारी। चंदन मृग मद सोहे। चंदन मृग मद सोहे। बोले शुभकारी। ओम हर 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 महादेव। श्वेतांबर पीतांबर। बाघंबर अंगे। बोले बाघंबर अंगे। सनकादिक ब्रह्मादिक, सनकादिक ब्रह्मादिक। भूतादिक संगे। ओम हर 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 महादेव। कर में श्रेष्ठ कमंडल। चक्र त्रिशूल धरता। बोले चक्र त्रिशूल धरता। जग करता जग हरता। जग करता जग हरता। जग पालन करता। ओम हर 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 महादेव। ब्रह्मा विष्णु सदा शिव। ज्ञान ते अविवेका, बोले ज्ञान ते अविवेका। प्रणवाक्षर के माते। ओम अक्षर के माते। ये तीनों एका। ओम हर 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 महादेव। त्रिगुण स्वामी जी की आरती। जो कोई रोज गावे, सुन जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरि हर स्वामी। मनवांछित फल पावे। ओम हर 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 महादेव। जय शिव ओंकारा। बोले हर शिव ओंकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। ब्रह्मा विष्णु सदा शिव। हरदा के दारा। ओम हर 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 महादेव। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 51 शक्तिपीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। दाता रणपा देव महाराज की जय। महाशक्ति चंबा शास्त्री महाराज की जय। मसान देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म के जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों सद्भावना भी शिव का कल्याण। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे।